हाय नमस्कार। आज आम राउरकेला बादलगिरी वाटरफॉल जाऊचे आउ देखा कि बादलगिरी वाटरफॉल रे कौन कौन अच्छी गोटे नुआ वाटरफॉल आपण मैंने तार ना भी शुणी न पारि थांती सेटा राउरकेला ओनली 60 किलोमीटर ही अवस्थित। एबे आमे से रास्ता रे ही अच्छू देखि पारथिबे। आउ एबे आमे जाऊचे आपण मैंने भी आम सहित चलतु आउ देखंतु केमिते हेची वाटरफॉल।